बिहार हवे थार हवे तनी उघार कल थार कल ई तो बिहार हवे थार हवे तनी उघार कल थार कल म्यूजिक बाय ऋषि राज RRT। अरे देते बारी काहे छूट रे आगे माल जाई सब लूट रे अरे आइले बाड़ी नहाचे उमर बाबे कहाँ के सबके नजरिया में जहन धले रे पगली ई तो बिहार हवे तनी उघार कल ई तो बिहार हवे तनी उघार कल देते बाड़ी काहे छूट रे ए छोड़ी आगे माल जाई सब लूट रे अरे आइले बाड़ी नहाचे उमर बाबे कहाँ हाचे सबके नजरिया में जन धले रे छौरी ई तो बिहार हवे तनी उघार कल ई तो बिहार हवे तनी उघार कल रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादानो। ई तो बिहार हवे थार हवे तनी उघार कल चढ़ल तोहर जवानी रसम में बहाते रसाई सारा परतिया तोहरा नशा में बहाते नसाई रे सुना मांगो चढ़ल तोहर जवानी रसम में बहाते रसाई सारा परतिया तोहरा नशा में बहाते नसाई लागे चोटकाई दुनू बा गोटाई चोली के बटनिया के बंद कले ए बाबी ई तो बिहार हवे तनी उघार कल ई तो बिहार हवे तनी उघार कल ई तो बिहार हवे थार हवे तनी उघार कल ट्रैक्टर धर्मेंद्र बिहारी देखेला ले जलाइते बहारी राजेश राजधानी देवेला नोट 2000 ट्रैक्टर धर्मेंद्र बिहारी देखेला ले जलाइते बहारी राजेश राजधानी देवेला नोट 2000 बिहिनय गिरी उड़ावे की रकीरी ऋषि राज तोरा के तंग करे रे छौरी ई तो बिहार हवे तनी उघार कल ई तो बिहार हवे तनी